अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान संत सेवालाल महाराज, संत चापालालजी महाराज, परमपूज्य गुरुमाऊली बद्रीनाथ गिरी महाराज, राष्ट्रसंत कनीरामजी महाराज, जे कार्येर निमित्तेती आता उपस्थित छा, असो देवतुल्य संत गणपतजी महाराज, इंदुरे पुण्यतिथीर निमित्तेती आज आपण उपस्थित छा। ओर निमित्तेती आजेरो एक 31स्टेरो आजेरो दन छ, जेन 31 डिसेंबर कछ। अन बरेचसे काही महाराष्ट्रेम 31 डिसेंबर म्हणे बडे उल्हासेती वेगळे वेगळे पद्धतीती लोक मनावछ। वेगळे वेगळे आगळो वेगळो कार्यक्रमेरो समारंभ लछ। पण तमारे गामेम आज एक बडो भाग्यरो दन छ। आजेरे दन याच साठी केला होतास अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। वर्षेरो शेवटेरो दन आपणो मिठो वे छाणो आणि नवीन वर्ष आपणो मिठो जाय छाणो। करतन सर्वप्रथम सेन नवीन वर्षेर सेन हार्दिक शुभेच्छा दूचू, शुभकामना दूचू। संत सेवालाल महाराज, चापालाल महाराज, नवीन वर्ष तमारो भरभराटीरो जाव। आपण नवीन वर्षेम प्रवेश करना केचा, संत चापालाल महाराजेर पुण्यतिथीर कार्य छ। अबे लगू से हमार आदरणीय वंदनीय ज्येष्ठ श्रेष्ठ महाराज मंडळी भजन बोले, ओदो सेन प्रणाम छ। कारण संत महात्मा के, संत के, गाना ऐसा गाइए जिसमें मिले सार। कोनी? से सुंदर भजन बोले। पण संत के, गाना ऐसा गाइए जिसमें मिले सार। सार तो सार दिया बोले भुसा दे उडाय। कारण संत महात्मा कछ, जीवन थोडा दनेर छ, थोडा दनेर जीवनेम आचो कार्य करेर छ। एक बाई भुरिया बनाताणी लाई। अमरावतीन गी अन भुरिया बनाताणी लाई आणि 10-12 घर फरताणी आई। हा। नवीन नवीन भुरिया बनाताणी लाई, 10-12 घर फरन आई। आई। से बाई मनक्या सेर आई। सेर आई। बाई, काई भुरिया बनान लाई छी क लागो तू? जना ऊ बाई केला, अमरावतीरो सोनार छ क लागो, काई भुरिया बनावछ? हा। आसो सोनार क लागो, भुरिया बनायवाळो कती छे। छेनी। अमरावतीर सोनारेन सेर आरी छ बाई। भुरिया बनायवाळेन बाई सेर आरी छ। ओतेती कबीर महाराज गो, विजू महाराज। ओतेती कबीर महाराज जारो, जना कबीर महाराज के लागो, जिसने नथ बनाई उसका गुण गावे बार बार। जिसने नथ बनाई उसका गुण गावे बार बार, जिसने नाक बनाई उसका गुण न गावे एक बार। हम भुरिया बनायवाळेन सेर आरे छा, हा। पण नाक बनायवाळेन सेर आणो गरजेर छ। वा, वा। नाक म्हणजे भगवान परमात्मा। अवडा सुंदर शरीर, सुंदर देह मळो छ। हा। करतानी ओर नामेर भजन करेर छ। करन साधु संत महात्मा के, जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। संत चापालाल महाराज की जय। संत गणपत महाराज की जय। गुरुवर्य बद्रीनाथ गिरी महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। ये साउंड येन थोडा दूर आवाज द। करन संत के, लाल रे लाल सेवा लाल। आओ। ए लाल रे लाल सेवा लाल। लाल रे लाल सेवा लाल। ए लाल रे लाल सेवा लाल। हो, लाल रे लाल सेवा लाल। ए लाल रे लाल सेवा लाल। लाल रे लाल सेवा लाल। अरे भाई वाह। ए लाल रे लाल सेवा लाल। हो लाल रे वो एक भीमारो बाळ। कतणार मेलो छी पाले रे। लाल रे लाल सेवा लाल। अरे भाई वाह। ए लाल रे लाल सेवा लाल। हो लाल वेगो एक धर्मानी बाळ। बोल बोल। एक गोरू माई चाले रे। लाल रे लाल सेवा लाल। वा रे वा, वा रे वा। लाल रे लाल सेवा लाल। हो, हो, हो। करन संत के, सूरत से मुरत बड़ी बिन पंख उड़ जाए। वा, वा। सूरत तो जाती रहे लेकिन किरत कभी न जाए। हा। मनक्या आतेती जन्मेन आयवाळो छ, जायवाळो छ। हा, हा। आता अमरेर पाटो बांधून कोई कोनी आय। कोनी आय। आज आपणो संत चापालाल बापू चलगो। हा, हा। गणपत बापू चलगो। चलेगो। सेवालाल बापू चलगो। हा, बरं। साधु संत के, कहने का तो कह दिया कितना बजाऊं ढोल। ढोल। कहने का तो कह दिया कितना बजाऊं ढोल। वा, वा। एक एक शब्द बोले पृथ्वी के अनमोल। अनमोल। कोनी? हा। चराचरेम देव बेटो दीवाना, केनकू नानक्या मोटो र। हा, हा। हा। ई जीवन वसो छ। वा। कोनी? हा। एके समुद्रेर ठिकाणे तीन जणा आये। हा, हा। समुद्रेर ठिकाणे प तीन जणा आये। तीन जणा आये। हा, बरं। म्हणून समुद्रेम फरेर। हा। 31स्टेर दन छ क लागो। वा। एन्जॉय करे सारू समुद्रेर कोंटा प आवगे। वा, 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 वा। भोईरो छोरा, हा, नावाडी र। हा, बरं। जे रेग्युलर नावाडी र भोई, हा, वो दन ऊ गैरहजर र। वा। छोरा नवीन नवीन र। हा, हा। नाव चलाय वाळो। हा, बरं। पण 31st मनाय सारू तीन छपच्याबर आये। वा। वो भी कॉलेज स्टुडंट आये। हा, हा। हा। तिन्ही वे नावेम बेसगे। बेसे। वो भोईरो छोरा नाव समुद्रेम झल्लेगो। झल्लेगो। आणि वो नावेम बेसेर नंतर, हा। ये कॉलेजेमेर तिन्ही छपच्याबर भोईर छोरान कच। वा। वो तिन्ही कॉलेजेमेर। हा, हा। वो म्हणजे एक आर्ट शिकेवाळो र। वो, हा, भोईर छोरान कच रे, तुला म्हणे मराठी, शुद्ध मराठी येते का म्हणे? हा। वो केला लागो, मला शुद्ध मराठी येत नाही म्हणे। मग तू आर्ट शिकला का म्हणे? वा। मी आर्ट शिकलो नाही म्हणे, तुझी 25% जिंदगी वाया गेली म्हणे। हा। आर्ट शिकेवाळो कच। वा, वा, वा। तुझी 25% जिंदगी वाया गेली म्हणे। वाया गेली म्हणे। हा। ओतराम पच कॉमर्स वाळो बोलो। हा। तुला म्हणे गणित वगैरे काही येते का म्हणे, बिझनेसमॅन? वा। कॉमर्स वाळो कच। हा, हा। नाही म्हणे, मला बिझनेस वगैरे काही येत नाही म्हणे, हिशोब वगैरे काही येत नाही। हा। मग तू कॉमर्स शिकला का म्हणे? नाही म्हणे। नाही। 50% जिंदगी वाया गेली म्हणे तुझी। वा। नावेम बेटे बेरे। हा, हा। आणि वर जिंदगीर हिशोबेर माप लेरे। हा, हा। पण सायन्स वाळो कच नी रे। हो। तुला म्हणे थोडीशी काही इंग्लिश वगैरे काही येते का म्हणे? हा। हा? नाही म्हणे, इंग्लिश वगैरे काही येत नाही म्हणे। येत नाही म्हणे। 75% जिंदगी म्हणे तू वाया गेली म्हणे। हा। केम बेटे बेरे? नावेम बेटे बेरे। पाणी माई छ। हा। समुद्रेम नाव छ। छ। वची वचा छ। हा, बरं। हे तिन्ही वेन छे काई वोरवाळ हलको भारी मोजमाप कररे छ। हा, हा, हा। जना ऊ थांबो, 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 जना ऊ केला, हा। मला आर्टही येत नाही म्हणे, वा। मला कॉमर्सही येत नाही म्हणे, हा, हा। मला सायन्सही येत नाही म्हणे, हा। फक्त एक सांगा म्हणे, आपली नाव समुद्रात आहे म्हणे मध्यभागी, हा। तुम्हाला पोहणं येते का म्हणे? हा। तुम्हाला पोहणं येते का म्हणे? वा। ये जना ये केला, आम्हाला पोवाची काही गरजच नाही म्हणे, का बाप जन्मात पोहलोच नाही म्हणे, हा, हा, हा। शिकलोच नाही म्हणे। वा। आता म्हणे 100% जिंदगी तुझी म्हणे वाया गेली म्हणे। हा। जीवन हमारो असो छ। छ, छ, कारण जीवनेरो साधू संत महात्मा के, हा। जीवनेरो कार्य काई करेर छ। करेर छ। काई सुंदर जलम माळो मानव तोन, वागेर कोनी काळो, काका रे तोन, बोलेर कोनी काळो। वा। काई सुंदर जलम माळो भिया रे तोन, वागेर कोनी काळो। हा। काई सुंदर जलम माळो काका रे तोन, वागेर कोनी काळो। हो, काई सुंदर जलम माळो मानव तोन। वागेर कोनी काळो। काई सुंदर जलम माळो काका रे तोन, बोलेर कोनी काळो। हो, वागेन चलगो सेवा भाया। आहा। कुठेला राव रे आधी रे माया। बोल, बोल, बोल। हा। आहा। भक्तीरो मार्ग माळो मानव तोन। बोलेर कोनी काळो। वा। काय सुंदर जलम माळो काका रे तोन, बोलेर कोनी काळो। हो, वागेन चलगो सेवा भाया। वा, वा। कुठेला राव रे आधी रे माया। बोल, बोल, बोल। सारी दुनियारो मालक बणो मानव तोन। बोलेर कोनी काळो। वा। काय सुंदर जलम माळो भिया रे तोन, बोलेर कोनी काळो। हो, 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 हो। काई सुंदर जलम माळो मानव तोन। बोलेर कोनी काळो। भिया रे तोन वागेर कोनी काळो। हा। जर मनक्यान वागेर न कळतू आतो। हा, हा। जर मनक्यान बोलेर न कळतू आय, वा। तो हमारो जन्म वाया छ। वाया छ। परबाती दन निकळे कनती दे बोलरे छा। हा, हा। पण काई बोलेर छ ई जर न कळतो विय। हा। हमार बोलेती केरी मन न दुखे छाणो। वा। हमार बोलेती केरी घरेम काळो न घुसे छाणो। हा, हा। हमार बोलेती एके तांडेर दी दी तांडा न वे छाणो। वा, वा, वा। हमार बोलेती भाई भाईम झगडो न वे छाणो। हा। ई जर न बोलेर कळतो विय तो हमार बोलेम फायदो छेनी। छेनी। साधू संत के, हा। वागण असो जावा, हा, हा। की हमार वागणूकेम काई तत्व छ। वा। वाघ असो वाग, हा, हा, की हमार वागणूमेती साधू संत वागन चलगे वसो वाग। हा। कारण साधू संत महात्मा के, जीवनेरो कार्य वता दिने, हा, हा, जीवन कसे प्रकारेर छ। वा। हा। हा। कसो वागे छाणो मनक्या। हा। मनक्या वागन कार्य काई करे छाणो। करी छे। सुंदर असो जन्म मळो छ। हा, हा। पण वागेर न कळतो विय तो, हा, फायदो छेनी। छेनी। कारण वागन चलगो सेवा भाया। हा, हा। पुटे लार ओर आदि माया। वा। सारी दुनियारो मालक बणो, मानव तोन वागेर कोनी कळो, थोडा लय लेन बोलेरो। हा। कारण संत के, काई सुंदर जन्म मळो मानव तोन वागेर कोनी कळो। काई सुंदर जन्म मळो मानव तोन वागेर कोनी कळो। वागन चलगो राम राया। बोल, बोल। गोरू सारू बापू किदो कोनी वाया। आहा। ओ भक्तीरो मार्ग मळो। मानव तोन वागेर कोनी कळो। अरे वा। काई सुंदर जन्म मळो मानव तोन बोलेर कोनी कळो। ओ, वागन चलगो राम राया। आहो। गोरू सारू बापू किदो कोनी वाया। आहो। ओन भक्तीरो मार्ग मळो मानव तोन वागेर कोनी कळो। वा रे वा। काई सुंदर जन्म मळो मानव तोन वागेर कोनी कळो। हो, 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 हो। चालू सेप मदन महाराज। काईच मदन महाराज सालोरा, एदु संबंधी 21 रुपया, दशरथजी राठोड, एदु संबंधी 21 रुपया, हमार विजय भाऊ जाधव राहणार सालोरा, तसरे, एदु संबंधी हमार मंडळीन 50 रुपया, हमार गुरुबंधू विठ्ठल भाऊ पोहराबंदी, एदु संबंधी 101 रुपया आणि बन्सी महाराज एदु संबंधी 51 रुपया बहुमान मध्ये धन्यवाद करताणी संत महात्मा के। हा। चालू सेप हमार विजय भाऊ, हमार गुरुबंधू, एदु संबंधी 50 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। और साथोसाथ मुरलीधर महाराज, एदु संबंधी सुद्धा 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। हा, हमार यूट्यूब वाळो संत चापालालजी यूट्यूब चॅनल, हमार सुभाष भाऊ, एदु संबंधी हमार मंडळीन 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। मंडळ बारीच करत संत के, काई सुंदर जन्म मळो मानव तोन बोलेर कोनी कळो। काई सुंदर जन्म मळो मानव तोन वागेर कोनी कळो। हो, गोरूमाई जन्म लीधो नायक वसंता। 11.5 वर्ष ओरे हातेमा सता। वा भाई वा रा। लागे दिनो कोनी जीवनेम काळो। मानव तोन वागेर कोनी कळो। काई सुंदर जन्म मळो मानव तोन बोलेर कोनी कळो। हो, गोरूमाई जन्म लीधो नायक वसंता। आहा। 11.5 वर्ष ओरे हातेमा सता। बोल, बोल, बोल। लागे दिनो कोनी जीवनेम काळो। मानव तोन बोलेर कोनी कळो। वा रे। काई सुंदर जन्म मळो मानव तोन बोलेर कोनी कळो। हो, हो, हो। कारण संत के, काई बोलेर साधू संत महात्मा के, बोलन विचार करेपेक्षा विचार करन बोलणो ही गरजेर छ। हा। आपण बोल देरो, हा, हा। एकांदीर मन दुखा नाकेरो। दुखा नाकेरो। आणि वर नंतर पछ आपण विचार करेरो, म आगो बोल दिनो भडा। हा। मजाच काई? कारण संत के, बोलन विचार करेपेक्षा, हा, हा। विचार करन जर मनक्या बोलो, वा। तो मनक्यारो जन्मेरो कार्य सफल वछ। वछ, वछ। कोनी? हा। साधू संत महात्मा के। के। माटी बोलो। हा। चार लोक माटी बेसगो। हा। तो तान तानन बोल। बोल। अचमळ बांधू, पचमळ बांधू, बांधू चारी देश रे। हा, हा। तान तानन बोल। बोल। ओतरीच वात आव। हा। अचमळ बांधू। पचमळ बांधू। बांधू चारी देश रे। देश रे। जना एक वणा, दी वणा, तीन वणा वेगो। हा, हा। एक दन घरेर बाई केला। केला। सेच किची के लागो, अचमळ बांधू, पचमळ बांधू, बांधू चारी देश रे। वा, वा, वा। पहिले के लागो आंगोळीन पांदोळी बांध के लागो, पांदोळी छे आंगोळीन। हा, हा, हा। पछ नंतर देश बांध के लागो। बांध के लागो। तो हमारो नु वेरो छे। हा। कोनी? गजानन जी जाधव, इंदु समुती हमार मंडळीन 51 रुपया बहुमान, धन्यवाद। अरे रोशन कत चलगो, रोशन ढोलकी वाळो। काई नाम? हा, ठीक छे। कारण जीवन ई थोडा दनेर छ, हा। थोडा दनेर जीवनेमा आचो वागताणी जायेर छ, जीवन सुंदर मळो छ। वा। सुंदर असे जन्मेमा आताणी आचो कार्य करताणी जायेर छ भिया रे। हा, हा। जीवन ई थोडा दनेर छ, थोडा दनेर जीवनेमा काई करेर छ? हो। जाग जाग रही तेन जाग, ज्ञानेमा तारा आधार, जाग जाग रही तेन जाग, ज्ञानेमा तारा ए, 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 जाग जाग रही तेन जाग। जाग जाग रही तेन जाग, ज्ञानेमा तारा। जाग जाग रही तेन जाग। हा, हा। ध्यानेमा तारा आधार। वा। पण ध्याने मनक्यार कन आवच। हा। सोय सोय प्रकार दीच। हा। एक मनक्या साची निंदेम जर सुतो विय, हा, हा। तो एक न दी हाके उठ जावच। उठ जावच। पण सोयर नाटक करेवाळो मनक्यान तम कतराई उठाडन देखो, हा, हा। उठेनी। उठेनी। कारण साधु संत महात्मा के, हा। जाग जाग रही तेन जाग। ध्यानेमा तारो आधार। पण मनक्यान ध्यानेम आयेनी। हा, हा। मनक्या ध्यानेम आये सारू भानेप लागच। वा, वा। मनक्यान ध्यानेम आये सारू मनक्या भानेप लागच। लागच। जे मनक्या भानेप रच, हा। वो मनक्या ध्यानेम रच। हा, बरं। भानेपच न रिये तो वोन ध्यानेम काई रेवाळो छ? हा। हा? हा, हा। ससरो जमाईन घर दसरावे बलायो। वा। ससरो जमाईन दसरावे बलायो। जमाई। हो। मंगळवार दन छ कलागो, आपणे घर दसराव छ। छ, छ, छ। हो। हा। अन तम कलागो डिगरी आव। डिगरी आव कलागो। दी दन आंगच के दिनो। हाव रे। ई सारी गामे वाळेन केतो हिंडरो। हा। मंगळवारी मार घर ससरेर दसराव छ। छ। मार ससरे घर दसराव छ। छ रे छ। सारी परभातीती तयारी कर लीदो। हा। झाकड पडतू पडतू ससरवाडीम पुचो। पुचो। आंगेवाळ छे काई भाजी कर मेले, हा। स्वयंपाक बणा मेले, वा। पामणेर वाट देख रे। वा, वा। पामणो आयेन नकामोपणो छे करतानी गामेवाळा दिने पंगत बसारन। हा। घरेवाळेर पंगत बसार दिने। वा, वा। पंगत बेसगी। बेसगी। आदे रंगेम पंगत आवगी। हा। अन ई छे काई तयारी करन परभातीती जातू जातू झाकड पाळ नाको। पाळ नाको। गोतो गो आसो डाड बोवारिया। हा। गामेम जाते बरोबर लाईन चलगी। चलगी। गामेम जाते बरोबर लाईन चलगी। वा। आप जाते बरोबर लाईन चल जाय नंतर आवार वत्तो मोटो। हा। ससरेरो आवार वेत्तो मोटो। मोटो। ई चलगो। हा, हा। जाते जातेच वावडीम जान पडो। पडो। येन र रात अंधारी। हा, हा। येन र रात अंधारी। रात अंधारी। वा। मेणबत्ती लगान लोक पंगत कर रे। हा, हा। अब वावडीम पडेर नंतर, हा। वावडी भतको वाजच। वाजच। पुरुष भर पाणी र। हा, हा। वाडन करेवाळेन वाटो कोईतरी भेशीरो वगैरे गिगरा पडगो विय पडगो हे कलागो। छेळीरो पिला पडगो विय। वा, वा, वा। वाडन करेवाळ जाताई देखे तो माई पामणो पोरो। हा। ओन काढे बार। काढे। जना साणे सरते लोकच का हो? हा। नायकेर जमाई। हा। समजदार मनक्यार जमाई। हा, हा। पण तम आते आतेच वावडीम पडगे, सकाळ वकाळ लगा लीदे। हा। जनाई गो। हो। केन पिदाड्या समज रे छो कलागो। हा। काई पिदाड्या छू काई कलागो। हा। पछ वावडीम का उडी मारो? हा, हा। मार ससरे घर पंगत बेटी छ, पाणी पुरच क न पुरच करन उडी मारो छू कलागो। मारो छू कलागो। पछ बाई मनक्यान काई केवू लागच? हा, हा, हा। शांती बाई, पंची बाई, सोमली बाई, बाई, काई जमाई मळो छे। वा, वा, वा। आते आते वावडीम उडी मारो। हा। काढे बार। काढे। पेराय नवे कपडा। हा। मेणबत्ती लगान पंगत चालू। चालू। लोड शेडिंगेर टाइम रा। हाव रे। आणि पंगत बसार मेले। बसार मेले। दुसर पंगत बसारे। हा, हा। जमाईन बसारे वसरी माई। हाव। पामण बेटे वरांडा माई। वरांडा म। जमाईन बसारे वसरी माई। हा। थाळी वाढ दिने। वाढ दिने। पण ई जमाई काई कीदो? वा। थाळी सामू पुटन भीते सामू मुंडो कीदो। मुंडो। साळी देख लीदी। हा, हा, हा। ए भेनोई। हाव। काई भोकनो वेगो काई? वेगो काई कलागो। काई वेगो? हा। थाळी सामू पुटन भीते सामू मुंडो कर मेलो छू कलागो बापू, काई वात छ? हा। जना ई कुकोच। हा, हा। भोकनी काई मग भोकनो छू काई कलागो। हा। पण थाळी सामू पुटो। हा, हा। तमार भीतेर कलर देखरो छू कलागो, कुणसे कंपनीरो छ। वा, वा। पण को काई मन रात अंधारीच करन। छेनी। पलटायो मुंडो। हाव रे। मनक्या कतरा मुजोर छ। छ। मनक्या कतरा समजन ना समजे नाही वागच। वा, वा। वर बदल केरो छ। हा। जाग जाग रे हितेन जाग। हा। ध्यानेम तारा आयद। आयद। मनक्या ध्यानेम कन आवच। हा। मनक्या भानेप रच जना। हा, हा। पण ई भानेम कोनी र। हा, हा। बेसगो बाटी खायेन। हा। वटाय दी कोळ। हा। मेणबत्ती लगान पंगत चालू। चालू। येन रात अंधारी र। हा, हा। वटायो दी कोळ। हाव। मुंड्या आंगेती छे के पात्रेम छे के भुरकी मिनी खारी। वा, वा, वा। एक वडती मिनी खारी, एक वडती जमाई खारो, सासू देख लीदी जमाई। हा। तमार थाळी मिनी मुंडो घाली मिनी। हा, हा। ई कच मामी। हाव। मन दिसागी कलागो पण तमार लाडेर मिनीन म कू भडकाऊ। हा। सवार तम काई कियो? हा, हा, हा। याडी काई मिनीन वसवस कर रोज, कर रोज कियो। कलागो। हाव। हा। हा। जना सासू केला, हा, हा। काई जमाई मळो छ या, मिनीन सगाट भडकाईनी वन वसवस करीन मार छोरीन कतरा मस्त रकाडतो। वा, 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 वा। जमाई मिनी रिटो खाय दे कोई। आहा। सासू की? हो। वटाई थाळी। वा, वा। वटाई थाळी। हा। मिनीरो थाळी वटाताणी मेल दिनी। मेली। अन दुसर थाळी बणाताणी लेन चली आरी। वा, वा, वा। ई बेते पर। हा, हा। आय दक लागो मिनीर मुंडो फोडू आब। फोडू चुका लागो। ई बेते पर। हाव। सासू परती थाळी लेन आरी। हा। थाळी मेलेर वेळा। हाव। एन वाटो मिनी आवगी। हा, हा। मारो थापड। हा, हा। एके रटाम थाळी ससरेर खोळेन जान पडी। वा, वा, वा। रसो अलग। हा। दळी अलग। अलग। कांदा अलग। हा। लिंबू अलग। वा। धिंगाणेन वान छे। छेनी। अन ससरो नाराज, हा, हा। सासू नाराज, वा। जमाई नाराज, वा, वा। सारी धिंगाणेन वान छे। हा। अन ई काता वापस घरेवाळी प। हा, हा। सारी तार पगेर काळो। काळोच का लागो। तू दी दन आंग न आती, हा। तो म वावडीम न पडतो। हा, हा, हा। तू दी दन जर न आंग आती, वा, वा, वा। तो मार थाळी मिनी मुंडो न घालती। वा। तू दी दन जर न आंग आती, हा। म थाळीन चापड कोनी मारतो। वा, वा, वा। आब क लागो मन आतरीच वणा जायेर जना। जायेर। देखे, देख, पामण पीम तमासो मत कर। हा, हा। एके लाग म थांबूचू। हा। पण घरेम क लागो, लारेर घरेम बाजना क लागो, लारेर। हा, हा। सात आठ दरवाजेरो घर। घर रेव। लारेर दरवाजेम। हा। वो भी एकलेनच नाक लागो, आजूबाजू कोई मत घाल। वा, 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 वा। मेणबत्ती लगान। हा। बाज नाक दिने। वा। माटी सोगो। सोगो। राते 1:30 वाजतो मेणबत्ती चाली वलागी। वा, वा। 2:30 वाजता पेडू दाटो। दाटो। लगबीन जायर। हा। पण विचार किदो। किदो। शिकार पामण छ। वा, वा। पामणे तो गर्दीन वान छेनी। हा, हा। सात आठ दरवाजो वलांडन जायर छ, पण जाऊ कुकर? जाऊ कुकर? रात अंधारी छ। वा। न जाणो गलती ती करी, बाजेप जर पड जाय तो कमी मारिय काई। हा। मारिय कमी न घलडिय ज्यादा कलाव। हा, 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 हा। साडी पडी ती सात आठ एक। हाव। सात आठ एक साडी लार साडी बांधो। बांधो। हुशार। हा, हा। साडी लार साडी बांधो। बांधो। बाजेर ठावान एक बांधो कडेन। कडेन। लगवी कर लेणो क लागोन कनेक्शन पकडन बाजे पा जाणो। आ जाणो क लागो। Arrow planning. वा। आयडिया टावर लगायो। हा, हा। चलगो सात आठ दरवाजो वलांडन। हा। बाथरूमेम घुसगो। वा। जामलतो, जामलतो बाथरूमेम घुसगो न लगायो कवाड। हा। आवारे मोकाट पिला र छेळीरो। हा, हा। येर कनेक्शनच कतर नाको। कसर नाको। ई 1.5 फुटेरो पुचडी लेन सारी आवार फररो पण बाजच सापडेनी। हाव। दरवाजो ही सापडेनी। सापडेनी। ई वर पर, वर पर, वर पर करतू करतू। हा, हा। जे बाजेप सासू सुती ती वज बाजेप जान बेटो। बेटो। वजनदार माटी बेसते बरोबर बाज करको वाजी। हा, हा। सासू अनु कडपटा याडी मरिय क लागो मामी बरकाव मत। वा, वा, वा। काय वेगो जमाई? हा। बरकाव मत क लागो, रातेर 2:30 वाजरेच, काय वेगो जमाई? हा, हा। रातेर 2:30 वाजरेच क लागो, पण म माफी मांगेन आयूचू क लागो तमेन। वा। रातेर 2:30 वाजता। हा, हा। म माफी मांगेन आयूचू क लागो। आयूचू क लागो। जना सासू के लाग, तम जमाई छे, मार बेटा नाही छो, म तमेन जनाच माफ कर दिनी, जाओ। जाओ क लागो। जान सो जाओ। वा, वा। जना ई कुक। हा, हा। कोनी मामी? हा, हा। हनु कोनी? हा। तम मार हात पकडन मार बाजेप ले जान मेलिया, जना, हा, समजू क लागो तम मन माफ किदे। वा, वा, वा। पण को काई मन रात अंधारीच कर। कोनी, कोनी। मनक्या अतरा मुजोर छ। हाव रे। मनक्या स्वतःरो अज्ञानपणो। हा। बतायच नी। हा, हा। म छू तो मार सरीको कोई छे। छेनी। जीवन वोर नाम छ। हा। हम अतरा अभिमानेती जीवन जगरेचा। वा, वा। कारण संत के, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा। वा। कारण भजन कच। हा। वाघ वाघ रे जगे महिवा, सोबत काही राहिले रे। जाग जाग रे। जाग जाग रे उंचा पिराचा, सोबत काही राहिले। ए, आवडी भली संधी मळी गमाजावाई। साल जा रे मीना जा रे भरमेर पाई। जीव परेर वाटेती लाग, ध्यान मताय आये। जाग जाग रे हिंसा राजा। ए, आवडी भली संधी मळी गमाजावाई। साल जा रे मीना जा रे भरमेर पाई। बोल, बोल, बोल। जीव तरेर वाटेती लाग, ध्यान मताय आये। जाग जाग रे। जाग जाग रे। जाग रे मुझा दिलदा, सोबत काय आहे? जाग जाग रे हितेन जाग, ध्यानेम तार आहे, ध्यानेम तार आहे। आवडी भली संधी मळी गमाजावाई। हा, हा। साल जा रे, मीना जा रे, भरमेर पाई। हा। जीव तरेर वाटेती लाग। हा। ध्यानेम तार आहे, ध्यानेम तार आहे। कारण संत के, एक दन परिवार छोड पायवा। बोला। जागेर जाग बिया सेच रे वाळो। वा, वा, वा। मळ झुलन प्रेमेती वास, ध्यानेम तार आहे बाबा। जाग जाग रे मुझा। माया सेत देवाळो। बोल भाई बोल। मळ झुलन प्रेमेती वाग, ध्याने म तारो आहे दारा। जागे जाग रे। अरे वा। जाग जाग रे मुझा पिया जाग, ध्याने म तारो आहे दारा। अरे थोडा दनेर जीवन छ। हा। करन संत के, हा। एक दन परिवार छोड पायवाळो। वा वा। जागेर जाग बिया सेत रेवाळो। हा। मळ झुलन प्रेमेती वाग। हा। मळन झुलन प्रेमेती वागेवाळेर किंमत मळच। वा वा। हा। हा। एको बाम संत के, जिस घर का मुखिया अच्छा वो घर अच्छा। हा। जिस गांव का मुखिया अच्छा वो गांव अच्छा। वाह। जिस सर्कल का मुखिया अच्छा वो सर्कल अच्छा। अच्छा। पण मुखियार गरज छ। वा रे वा। टोकियार गरज छ। हा। हा। नहीं तो कहते लेकिन करते नहीं, मुखे बड़े लबाड़। लबाड़। भागे नी रे कलागो बोलेती, वोन वागणू लागस तोलेती। वा, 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 वा। हा, साधु संत महात्मा के, हा। एकोबार गरज छ। छ। जत एकोबा छ करन संत के। हा। एक मत रो वत गोकुळ नगरी। नगरी। ओ नगरी म सेवालाल, जेतालाल, चापालाल, बामणालाल। हा, हा। वसच पण कत? हा। एक मत रो रच वत। वा, वा, वा। म अंगुरेर दकाने गो। हा। अंगुरेर दकाने प अंगुरे वाळेन पूछो, मामा कसे दिले म्हटलं अंगूर? हा। अंगुरे वाळो के लागो महाराज। हा। 40 रुपये पाव दिले म्हणे अंगूर। वाह। मग खातानी देखो अंगूर एक मिठो दाग र। हा, हा। मिठो दाग र अंगूर। रे वा। पण वर बाजूती दुसर अंगूर। वाह। वो दुसर अंगूर वोन पूछो, मामा हे बाजूचे अंगूर कसे दिले? हा, हा। जना ऊ के लागो महाराज, 20 रुपये पाव दिले म्हणे अंगूर। वाह। मग वो मैर अंगूर खादो तो मिठे दाग। वाह। 40 रुपया पावेर बी अंगूर मिठे र। हा। 20 रुपया पावेर बी अंगूर मिठे र। मिठे रे वा। पण दोईर भावेम फरक र। र, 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 र। दोईर भावेम फरक र। हा। मग वोन पूछो, मामा असं काऊन? हा, हा। 40 वाले गोड आहे म्हणलं, 20 वाले गोड आहे। गोड आहे। जना ऊ दुकानदार के लागो, विजू महाराज। हो। 40 रुपये वाले अंगूर म्हणे घोसक्यात आहे म्हणून 40 रुपये पाव। हा, हा। आणि त्या घोसक्यातून एक एक तुटून ढिगाऱ्यात पडले म्हणून 20 रुपये पाव। 20 रुपये पाव। कारण घोसकाम रेवाळेन ज्यादा किंमत लागच। हा। एकोबाम रेवाळेन किंमत लागच। वा रे वा। आणि हानू जर एक एकले तुटन घोसारामे पड जाया, हा। ढिगाराम पड जाया, हा, हा। तो भाव कमी हे जावच। हे जावच। कारण अंगूर दोई सारखेच। हा। पण घोसकाम रेवाळेन किंमत लागच। हा। ढिगाराम रेवाळेन कोनी। हा, हा। कारण घोसकाम रेणो गरजेर छ। वाह। पण घोसका हमारो परिवारेर रे चाणो। हा। घोसका हमार समाजेर रे चाणो। वाह, वाह। घोसका हमार भाईपणार रे चाणो। रे चाणो। पण ज्यादा भाव लागच करन संत के। हा। जाग जाग रे हितेन जाग, ध्याने म तारो आहे दारा। जाग जाग रे मुझा पिया जाग, सोबत गाय रे। ए जीवने म तारे वा करले कमाई। वा, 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 ओ। केर जको स्वार्थे मगन गोत बाई। बोल भाई, बोल। काळेर हुबो छ वाग, ध्याने म तारे आहे रे। जाग, जाग रे। जाग, जाग रे हितेन। जाग, जाग रे हितेन, जाग। सोबत गाय आहे नेला। सोबत आयनी करन बोलेल छे। हा। ध्यानेम तार आहे। हा। करन संत के। हा। जीवनेम तारे वा करल कमाई। हा, हा। जेती हमारो भलो वच। हा। जेती हमार बुद्धीर प्रकाश वच। वा। जेती हमार जीवनेरो, परिवारेरो, समाजेरो हित वच। हा। ये वातेर लार लागू लागच। वा, वा। कोनी? हा। आपण कुणसी वाते लार लागू करिया, हा। कुणसी वातेरो करू करिया, हा, हा। मुरमुऱ्या वराडू करिया। वा। करन संत के, हा। जीवन वरो नाम छेनी। छेनी। जीवनेम तारे वा करल कमाई। हा, हा। जेर जको स्वार्थेम गणगोत भाई। हा, बरं। काळेर हुबो छ वाग। हा। ध्यानेम तार आयद। आयद। काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माय बाप। वा, वा, वा। सोडवेना बंधू पाठची बहीण, सेजची कामेना दूर राई। हा। अरे मनक्या जर जेलेम कुंडागो तो वती सात बराती जमानत वच। हा। आतेर जेलेम मनक्या जर कुंडागो, हा। तो आमदार खासदारेर फोनेती जमानत वच। वच। आतेर जेलेम मनक्या जर कुंडागो तो पिसाती मनक्यार जमानत वच। हा, हा। आतेर जेलेम मनक्या कुंडोगो, एकांदी जोरदार आचो वकील लगातानी जमानत वच। हा, हा। आतेर जमानत वच। हा, बरं। वत जमानत कुण लिये रे? लिये रे। वत किया काई? हा। हमार कन 50 एकरेरो सातबारा छ। हा, हा। वत किया? हाओ। हमार कन 50 लाख रुपया बैंकेम छ। छ। वत किया? हा, हा। हमार आमदार खासदार वळकीर छ। हा। वत किया? हा। वत चालच तारो सत्कर्म। हा, हा। वत चालच तारो दान धर्म। वाह। वत चालच तार पुण्य। वाह, वाह, वाह। वत तार ये चालेनी। हा, हा। करन संत के, तुका म्हणे तुला सोडवेना कोणी। हा। एका चक्रपाणी वाचोनिया। वाह, वाह। कारण मनक्या सत्कर्म करते रे जाणो। हाव। सत्कर्म करे सारू गामेवाळेन पंगत खरावण लागेनी विजू भिया। कोनी, कोनी। गामेवाळेन पंगत करायर गरज छे। हा। आपण आयपत छे गामेवाळेन पंगत करायर। हा, हा। सत्कर्म केन कच, वोर बदल केरोचू। वा। अरे तू बाटी खारोची। हा। तार खाणे जर एकांदी गरीब मनक्या जर आगो, हा। पण एक बाटी खरायर तो टकडी बाटी खरा। वा, वा। एक गामेवाळेन पंगत खरायर पुण्य लागच। लागच, लागच। एन कच सत्कर्म। हा। अरे भिया, हाओ। तो मंदिर बांधणो वेनी गामेम। हा। मत बांध। मत बांध। पण तो एकांदी कसाबेर हातेमेर गावडी बचा, हा, हा, हा। एक मंदिर बांधेरो पुण्य लागच। लागच। ए भिया, हा। तो तीर्थ व्रत करेन जाणो वेनी, मत जो। हा। तीर्थ व्रत करेन आपणेन वेळ छे, मत जो। मत जो। पण गामेम एकांदी गरीबेर छोरीर जर कन्या दान वेरो विय, हा। अरे बाबा, ओन फुल न फुलेर पाकडी दान कर, हा। एक तीर्थ व्रत यात्रा करेर फळ मळच। मळच, मळच। ई साधू संत महात्मा केरेच। हा। जीवन वोरो नाम छ रे। छ, छ, कारण साधू संत महात्मा के जीवन कसे प्रकारे जगेर करन। हा। जाग जाग रही ते ना जाग, जाने मत। अरे वा। जाग जाग रे जाने ना जाग, जाने मत। ए, गमाना वेळ घडी पाच कोनी मळ। आहा, बोल, बोल। शेवटे पदिया करी से आळे हाळे। वा, वा। केरो गुरुदेव सतबुद्धिमान, जाने मत। जाग, जाग रे। जाग, जाग रे, मुझा दिलता, जाने मत। ओ, गमाजा वेळ घडी बाद कोनी मळ। वा भाई वा रे। शेवटे पपिया करीस हाळे हाळे। बोल, बोल, बोल। केरो गुरुदेव सतबुद्धिमान, जाने मत। जाग, जाग रे। जाग, जाग रे, मुझा दिलता, जाने मत। देखता देखता 2024 चलगो। हा। काई वेळ लागो? हा, हा। वेळच कोनी लागो। कोनी या। आदमी तू क्या बलवान, तेरा समय बलवान। समय बलवान। मनक्या बलवान छे। हा, हा। विजूभ्या, मनक्या बलवान छे। छे नी। मनक्यारो समय बलवान छ। वा, वा, वा। मनक्या हातेन घडी 25 लाखेर बांधेछ। बांधेछ। ताकद छ लोकू। हा। 25-25 लाख रुपया घडी बांधेर ताकद छ लोकू कन। जरूर। 25 लाखेर घडी बांधेर ताकद छ, पण घडी मैरो समय बांधेर केरी ताकद छ काई? छे नी। देशेरो पंतप्रधान विय। हा, हा। तो बी वेळा ओतरीच। छ, छ। अन देशेरो गामेरो ग्रामपंचायतीरो चपरासी विय तो बी वेळा ओतरीच। ओतरीच। वेळा सेर सारू सारखीच। वा। वेळा केरी सारू कमी जादा छेई। छेनी, छेनी। शेंगदाणा खायवाळे सारू वेळा ओतरीच। हा, हा। काजू खायवाळे सारू ओतरीच। जरूर। बंगलाम रेवाळे सारू वेळा ओतरीच। वा, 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 वा। झोपडाम रेवाळे सारू वेळा ओतरीच। हा। 12 घंटार रात छ न 12 घंटार दन छ। हा। पण साधू संत महात्मा के, के? घडीन तीन काटा छ। छ, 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 छ। सेती जादा फरेवाळो सेकंद काटा। हा। बापडान रातोणाई दम छेई न दनमान दम छेई, cut, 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 cut. रातोणाई कटकट, हा। दनमान बी कटकट। वा, वा, वा। सेकंद काटा। हा। 60 सेकंद फरजना। हो। एक वणा मिनिट काटा फरज। फरज। 60 सेकंद फरजना। एक वणा। एक वणा मिनिट काटा, मध्यम वर्ग, मध्यम वर्ग। वा, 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 वा। थोडा दम छ। हा। पण भिया रे, हो। मध्यम वर्गेरो जे काटा छ, हा, हा। वो 60 मिनिट फरजना एक वणा तास काटा। हा। घडीर तीन काटा छ। छ, छ, छ। पण तिन्ही काटा एक जाग वजना 12 वाजच। वाजच। 12 हनु वाजेवाळ छेनी। हा। जीवन वरो नाम छ। छ। तमार हमार एक दन 12 वाजेवाळ छ। हाव। प्रत्येकेर 12 वाजेवाळ छ। वा, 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 वा। पण तीन काटा एक जाग विय जना। हा। पण तो तीन काटा छ कुणस? कुणसे? बालपण। हा। तरुणपण। हा। आणि म्हातारपण। म्हातारपण। सकाळ। हाव। दुपार आणि संध्याकाळ। संध्याकाळ। ए भिया रे। हाव। कारण संत के। हा, हा। जीवनेरो कार्य वता दिने, जीवनेरो कार्य वता दिने। अरे मनक्या भूतकाळेन मात कर सकच। वा। वर्तमान काळेन मात कर सकच। जरूर। भविष्य काळेन मात कर सकच। वा, वा। हे तिन्ही काळेन मात कर सकच। हा, हा, हा। पण अंत काळेन कोई मात कर सकच काई? कोनी, कोनी। अंतकाळ। हा। ई शेवटेरो छ। छ। कारण शेवटेरो अंतकाळ जीवनेरो मनक्यार आचो वेचाणो। वा, वा। कारण याचसाठी केला होतास अट्टाहास। हा। शेवटचा दिवस गोड व्हावा। गोड व्हावा। कतरा आचो दन लिदो छ। लिदो छ। अरे, ई दन मळणो काही साधारण छ काही? हा, हा। हा? हो। अरे, 12 महिना रेग्युलर शाळेम जारे छा। हा। ई मतवेरो छे। छ, छ। बोर्डेर पेपरेन बेसणो मतवेर छ। हा। आणि बोर्डेर पेपरेम छोरा गायब वेगो। वेगो। रोज शाळेम जातो तो। हा। रोज शाळेम जातो तो। वा, वा। आणि पेपरेन बेसेर टाइमेन छोरा गायब वेगो। वेगो, वेगो। रिझल्ट लागिये? लागेवाळो छे। लागेवाळो छे। हा। तमारो हमारो रिझल्ट लागे छाणो। हा, हा। आपण कतरी अनमोल रात गमारे छा। हाऊ। ई रात काही साधा छ? छेनी। पण आपणो रिझल्टच न लागतो। लागतो विये। हा, हा। आपण से वेळ बरबाद चल जाय। हा। वेळ बरबाद न वे छाडो। हा। अरे रात काई सादा छेनी। छेनी। कारण संत के, बाबा रे, हा। जीवनेम स्वच्छ करेर दी वस्तू छ। हा, हा। हा, चाळणी बी छानच। छानच। आणि सादळा बी छानच। छानच। हा, हा। सादळा काई करच? हाओ। आचो आचो रकाडच, बला बला फेकच। फेकच। हा। चाळणी काई करच? हा। चाळणी बला बला रकाडच। हा। आचो आचो फेक दच। वा, वा, वा। दोई छाणी रच। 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 जीवनेरो कार्य वतारेचा। हा, बरं। कारण साधू संत मनक्या के, हा। मनक्या, हा, हा। आटेल रेणो। रेणो। पण गाटेल न रेणो। हा, हा। आटेल रेणो। पण गाटेल न रेणो। गाटेल न रेणो। वा, वा, वा। गाटेल लकडा। हाओ। वाकस किकरा करवत फोड नाकच। हा, हा, हा। गाटेल। गाटेल। सतारेकन जर चलगो, हा। तो गाटेल काई करच? वाकसी फोडच, किकराई फोडच अन करवत बी फोडच। फोडच। आटेल कतराई रेद। हा। दुनियाम आवच। वा, वा, वा। मनक्या आटेल रेणो पण गाटेल न रेणो। वा, हा। साधू संत के, हा। मनक्या एके टाइमेन, हा, हा। तवऱ्या रेणो। हाओ। पण वतरावळ्या न रेणो। न रेणो। विजू भिया। हा, बरं। मनक्या तवऱ्या रेणो। हा, हा। पण वतरावळ्या न रेणो। न रेणो। तवऱ्या मुंडे पस तवर तवर करच। करच। पण वतरावळ्या परफुट करच। करच। मालम छ कसा हमेन। हा, हा। भक्कम देखली देखत। देखली देखत। ई वतरावळ्या। वा, वा, वा। भक्कम छ अशी बात। हा, हा। कारण जीवन थोडा दनेर छ। छ, छ। थोडा दनेर जीवनेम आचो कार्य करन जायेर छ। जायेर छ। कारण चालू विषय प। हा। मांगीलालजी राठोड, मांगीलालजी चव्हाण, पोराबंदी, इंदू समिती हमारे मंडळीनं 51 रुपया बहुमान मध्ये धन्यवाद। आणि हमारा गुरुबंधू विजय भाऊ रेवळ भिवापूर, इंदू समिती हमारे मंडळीनं 51 रुपया बहुमान मध्ये धन्यवाद मंडळ आभारीच। कारण जीवन ई थोडा दनेर छ। वा। जीवनेरो कार्य वता दिने, जीवनेर कार्य वता दिने। अरे संत के, कागला रो वाटायो, बोल रे लोक करिये कटाळो। आहा। कोबलेरो बोला सवांगो रे ओरो आछो जगळो। आहा। जसो माँ की बड़ाई मनारो। ए, कागला रो वाटायो, बोल रे लोक करिये कटाळो रे करिये कटाळो। कोबलेरो बोला सवांगो रे ओरो। जसो माँ की बड़ाई मनारो रे। संत के, हा। कागला रो आटायो बोल रे लोक करिये कटाळो। हा। कोबलेरो बोल सवांगो रे ओर आछोच गळो। गळो। जसो माँ की बणाई मंगाळो। मंगाळो। भजन भलाई कमी ज्यादा वे जा, हा, हा। वात कमी ज्यादा ना वे छाणो। हा। हा। वात कमी ज्यादा ना वे। हा, हा। आटो घोटूणा आटो गिलो हेगो तो चालच, पण लापड हेकडी थेकडी न वे छाणो। हा, हा। मनीरामजी राठोड पोहरा इंदू समुदी 21 रुपया। उकणजी नाईक इंदू समुदी 21 रुपया। दीपक, दीपक, हा। संत के, हो। कागलारो आटायो बोल रे लोक करिय कटाळो। कटाळो। कोबलेरो बोल सवांगो रे ओर आछोच गळो। गळो। जसो माकी वणाई मंगाळो। मंगाळो। गिरधर महाराज, इंदू समुदी हमार मंडळीने 51 रुपया बहुमान मो धन्यवाद करन संत के। हा। कागलारो आटायो बोल रे लोक करिय कटाळो रे करिय कटाळो। कोबलेरो बोला सवांगो रे ओरो। कटाळो रे करिय कटाळो। जसो माकी मंगाळो रे। ए मीठो डाग बोल कर नामेर कमाई। वा, वा। लोक तारी आशा कर छेनी रे मनाई। ओ। कर करारो ले समत गाणा रे लोक करिय। कटाळो रे, करिय कटाळो। कोबलेरो बोला सवांगो रे, ओरो आछो जगाळो। आछो जगाळो। जसो माकी मंगाळो रे। करन संत के, हा। मिठो दाग बोल कर नामेर कमाई। हा, हा। मिठो बोले सारू साखऱ्या खाणू लागेनी। हा। मिठो बोले सारू मंगाळो खाणू लागेनी। वा, वा। मिठो बोले सारू साधु संत के शब्द मिठे लागच। मिठे लागच। कोनी? हाओ। नी तो संत के बोलतार मिठे दरग छ रे। वागणूकेम फरक छ। वागणूकेम फरक छ। वा। बोलतार मिठे दरग छ। हा, हा। विजू भिया। हाओ। ए विजू भिया, काय बंद कर दू काय? पण लक्ष रखाणी। पिसा नाही दिने चलाच मन भजने। पिसा नाही दिने चलाच, पण वात सांभळ। काय केरेचा? हा। तर मन पिसा देन बलायचो। हा, हा। ये पिसा सारू कोनी बलाय। हा, हा। सांभळणो गरजेर छ। ये तो पिसा काही आय जाय। काही पिसा आयवाळा छ न काही जायवाळा छ। ठीक छ। देवाळे धन्यवाद, न देवाळे धन्यवाद, फक्त देर तो लक्ष दो। काही दो विजू भिया? लक्ष 2 लक्ष ही मत वेरच। कारण कागलारो आटायो बोल रे लोक करिय कटाळो। हा। भजने पॉइंटेप लक्ष रखा। हा, हा। कागलारो आटायो बोल रे लोक करिय कटाळो। कटाळो। कोबलेरो बोल सवांगो रे वोर आछोच गळो। गळो। जसो माकी बणाई मंगाळो। हा। कागलाई काळो रच न कोकिळाई काळ रच। काळ रच। दोई काळे छ। वा वा। पण कोकिळारो आवाज लोक मोबाईलेम भर मेले। भरच। अन कागलारो? भरेनी। कागला जर घरी मुंड्यांग आयगो तो? हकालच। कोबलेर आवाज लोक मोबाईलेम भर मेले, रिंगटोन बणा नाके रिंगटोन। हाव। कोनी? हा। कागलाई काळो रच, कोकिळाई काळ रच। काळ रच। संत के, हा। काय भुललासी वरली या रंगा। वा वा। उससे डोंगा परी रस नव्हे। हा, हा। जसं दिसते तसं नसते म्हणून जग फसते। फसते। जसं दिसते ना, हा, तसं नसते। हा, हा। घरेन बांधा जको कचनाळ। कचनाळ। विजूभ्या उचेती रातडो चटक रच र। वा, वा, वा। पण मैती फोडन दे काळो भूर निकळच। निकळच। रातडो चटक कचनाळ घरेन दिसाच। हा, हा। पण मैती फोडन दे काळो भूर निकळच। निकळच। काळो भूर दिसाव भलामा। हा। पण आचे आचे करच कामा। कामा। भलामा ढेर काळो रच। हा, हा। पण मैर गोडंबी देखनी कतरी धोळसप रच। हो। कतराई दनेर खासी रे, दुधेम घालन पिलं। हा, हा। खासी चल जावच। चल जावच। उचेती काळो रच पण मैती गोरो धोळोसप रच। वा। कारण संत केरेच। हा। मिटो दाग बोल कर नामेर कमाई। हा, हा। लोक तार आशा कर। हाओ। वो छेनी रे मनाई। वा। कर करारो लेस मत गण रे लोक करिय कटाळो। कटाळो। कर करा जर बर काय तो काई करच हमारी याडी भेन। कटाळो। थोडी याडी कच केर काळो आरोच न केर निको। वा। थू थू करलच। हाओ। कारण विचार करेर छ। हा। कागलारो आटायो बोल रे लोक करिय कटाळो रे करिय कटाळो। कोबलेरो बोल सवांगो रे वोरो। जसो माकी बणाई मंगाळो रे। ए, कोबलेर पाणी पडी बागेरे माई। पशु पक्षी जीव जंतु करत गवाई। बोल, बोल, बोल। वीरे बोले पर तू करे लोक करिय कटाळो रे करिय कटाळो। कोबलेरो बोलालो, मीठो रे लोक करिय कटाळो रे, करिय कटाळो। जसो माकी मंगाळो रे। कारण चालू से परमिलाबाई इंदु समिती 20 रुपया। सेवकरामजी राठोड इंदु समिती 20 रुपया। शांतारामजी जाधव 20 रुपया। परम राठोड 20 रुपया। विजूलाल कुंजीलाल इंदु समिती 20 रुपया। मुनीलाल चव्हाण 20 रुपया। असे बहुमान मळेच, 80 रुपया वापस दो। समृद्धी राठोड इंदु समिती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। करताणी जीवनेरो कार्य छ, पण ई जीवन हमेन कळरो कोनी। हा। हा, एक मुसलमानीरो कुंडा र, हा, एक हिंदूरो कुंडा र। जीवन हमेन का कोनी कळरो वज बदल केरो। वा, वा। मुसलमानीरो कुंडा, हिंदूरो कुंडा, हा, दो एक जाग शिकेवाळ र न दवाळीर सुट्टीम घर आय। हा। हा, एके हॉस्टेलेम रेवाळ, हा, हा। एक लुंगेन खायवाळ, खायवाळ। एके गाडी बेसेवाळ। वा। असोच जीवाळेर सोबती। हो। घर आय। घर आय। अन मुसलमानेर बगीचा र संतरारो। हा, हा। चलो बोले अपने बगीचे में। बगीचे में। संतरार बगीचाम लेगो। लेगो। संतरार बगीचाम जांबेर झाड। हा। जांबेर झाडे मिठू बेटो वेरो। बेसो। जांबेर झाडे प मिठू बेसो। अन मिठू जाम खारो। हा। पण मिठू जाम खावन गुणगान कर। कर। आबू गुणगान केर कररो? हा। ओ भगवानेरो। हा, हा। ओ भगवानेरो। हाओ। जना ई मुसलमानेरो कुंडा वोन के लागो। के लागो। ए बाबा। हाओ। ये जाम के पेड़ पे मिट्टू बैठा है, बोले क्या कह रहा है? हाँ। जना हिंदून स्वाभिमान न हिंदूपणेरो। हा, हा। ई काई कच, वो राम सीता दशरथ कह रहा है। कह रहा है। राम सीता दशरथ कह रहा है केते बरोबर। वाह। ये मुसलमानेर कुंडान रिस आई। आई, आई, आई। अरे यार, बोले, मेरे बगीचे में आया। हाँ। मेरे बगीचे के जाम के झाड़ पे मिट्टू बैठा है। वाह, वाह, वाह। तू कह रहा है, बोले, राम सीता दशरथ। हाँ, हाँ, हाँ। वो राम सीता दशरथ नहीं कह रहा है, बोले। हाँ। फिर वो मियाँ बीबी हजरत कह रहा है, कह रहा है, बोले। वरज मोटपण कीदो। वाह। दीपक चव्हाण इंदु समुदी 20 रुपया मळे। ई थांबन दनी। ए विजू भ्या, थांबन द दर्शक। अतरी वात वे जाय तो। तम पिसार गडबड मत करो। काई केरे छा? हाओ। मिट्टूरी वात। हा। मुसलमानेरो कुंडा कच हिंदूर कुंडान ई काई केरो छ? हा। जना ई हिंदूरो कुंडा काई को मोटपण येती। हा, हा। प्रत्येक लोक आपापण मोटपण करच। करच। प्रत्येक लोकून आपापणी मोटपण, पण मोटपण कत करे छाणो ओर बदल केरो छ। हा। अन वात बी कळे छाणो। कळी छाणो। नी तो हमारी याडी बेन गीत बोलच, वेगी काई सातोळ मनेरी हूस। हा, लांबो आडो लष्कर हुबो छ। हुबो छ। आबे लोकूस वातच कोनी कळी। हा, हा। कळीच काई? कोनी। आडो लष्कर उभो छ। उभो छ के लागो। हा। हा। जीवणे हमेन कळरोच कोनी। कोनी। हमार ठाली गप्पा सप्पा वात जारीच। हा, हा, हा। हा, हा, ऊ म ही, हा, ऊ म। हा। पण जीवण हमेन कळरो कोनी। कळरो कोनी। मुसलमानेरो कुंडा हिंदूर कुंडान कच। कच। जाम के झाड़ पे मिट्ठू बैठा है, क्या कह रहा है? हाओ। ई मोटपण इतके के लागो, राम सीता दशरथ। दशरथ के लागो। येन रिसाई। हा। साळो मार बगीचाम आताणी, हा, हा। मार सोबत रेताणी। वा। वोर मोटपण करच। वा। जना ये, अरे वैसा नहीं कह रहा, हा, हा। नहीं के लागो, तू बोलना बोले, क्या कह रहे? जना कच वो मियाँ बीबी हजरत कह रहा है। हो। मिठू काई को जको दोईन कळो कोनी। कळो कोनी। एक कच राम सीता दशरथ। हाव। दुसरो कच मियाँ बीबी हजरत। हजरत। दोईनी वात कळी कोनी, पण दोई बातू पडगे। हा, हा। वटान वटान एकेमेकेन पटक। पटक। वटा वटान पटक, जना ऊ केला लढाई करन फायदो छे, न्याय करेन जावा। जावा के लागो। निकळे। हाव। चाल के लागो गामेम पटल्या कन जावा न्याय करेन। हा, हा। गे पटल्या कन, जातू जातू मुंड्यांगेती भाजीपाले वाळो मळो। मळो। भाजीपाले वाळो रमाळ करी। हा। भाजीपाले वाळो रमाळ करी। मामा, हा, हा। थांब के लागो। थांब के लागो। मामा रुको। हाव। थांब के लागो। हा। अरे जांभेर झाडेत मिठू बेटो। बेटोच के लागो। ऊ मिठू। हा। भगवानेरो नाम लीधो के लागो, म कूचू राम सीता दशरथ। वा, वा। ई कच के लागो मियाँ बीबी हजरत। हजरत। जना ऊ भाजीपाले वाळो कच बेटा। हा, हा। जत लढाई वेगी वतच न्याय करेन जाणो के लागो। जाणो पडे के लागो। चाल के लागो, सायकल मेल दिनो निकळो। वा, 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 वा। जांभेर झाडे मिठू बेटो वरो। बेसोच। ई कच राम सीता दशरथ। हा। ऊ कच मियाँ बीबी हजरत। वा, वा, वा। ई भाजीपाले वाळो के लागो, वेंडे छो के लागो। हा, हा। ऊ राम सीता दशरथ कोनी केरो। हा, हा। ऊ मियाँ बीबी हजरत कोनी कोनी केरो। बस काई केरोच के लागो। हा। ऊ वांगे मिरची अदरक केरोच। हा। वांगे मिरची अदरक। अदरक केरोच। ये दोई वेन के लाग साळा, हमार लढाई छेटी रेगी, मंदे माई तिसरोच भानगड काढो। हा। वो दोई वेन वन मारे। मारे। पटक पटकन मारे। वा, वा, वा। ऊ के लाग बेटा, न्याय करेन भलाय मन माररे छो। चालो के लागो पटल्या कन। हा। पटल्या कन गे। वा, वा। पटल्या कन जायेर नंतर मुंड्यांगेती। हा। हो। पटल्यार सतार। हा, हा। पटल्यार सतार। सतार। लकडा छोलरो। छोलरो तो। लकडा छोलरो। वा, वा, वा। अब लकडा छोलतू छोलतू ये तिन्ही वेन चलगे, कल्लो करते का वेगो रे? हा। तो के लागो हानो हानो वेगो। हेगो के लागो। चालो के लागो बगीचाम। हाओ। ओ सतार येन लेगे बगीचाम। लेगे, लेगे। पटल्यार सतार। हा, हा। ऊ के लागो राम सीता दशरथ। हा। एक केरोच मियाँ बीबी हजरत। हा, हा। दुसरो, तिसरो केरोच। वांगे। वांगे मिरची अदरक। अदरक। जना ये तिन्हीरी लढाई सांभळन पटल्या सतार। हा। ऊ के लागो बाबा। हा। ऊ केरोच के लागो वाकस किकरा करवत। हा, हा। चारीरी वात चार निकळी। निकळी। पण तत्वेरी वात जे छ, हा। मतवेरी वात जे छ। वा। मिठू बोलो जको वात केनी कळी कोनी। कळी कोनी। कारण जीवन तमारो हमारो हनु वेरो छ रे भिया। हा। कारण जीवनेरो कार्य छ। हा। कागलारो आटायो बोल रे लोक करिये कटाळो रे, करिये कटाळो। बोबलेरो बोला सवा मोरे वरो आछो रे आछो जगाड़ो। जसो मागी बाळेरो मगाड़ो रे। संतेर भूमियात संतेर सामळा। वा, वा, वा। बद्रीनाथेन लागी कनवळा। बोल, बोल। दुनी वातेर छोडा संगत रे। लोक करिये कटाळो रे, करिये कटाळो। बोबलेरो बोला सवा गोरे, गोरो आछो जगाड़ो रे, आछो जगाड़ो। जसो मागी बाळाई मगाड़ो रे। ए संतेर भूमियात संतेर सामळा। बोल, बोल। गुरु बद्रीनाथेन लागी कनवळा। वा, वा। बुरे कामेर छोडा संगत रे लोक। आछो जगाड़ो रे, आछो जगाड़ो। बोबलेरो बोला सवा गोरे लोक करे कदा, ए करे जगाड़ो रे, आछो जगाड़ो। जसो मागी बाळाई मगाड़ो रे। कारण जीवणेम संगत करलेर गरज छ। विजू भिया, हा। जे मनक्यान जीवणेम संगत आचेर मळगी ओर जीवणेरो साफल्य वे जावच। हा, हा। अर्जुनेपेक्षा श्रेष्ठ कर्ण र। हा। अर्जुनेपेक्षा पॉवरफुल कर्ण र। र, र, पण दुर्योधन, दुशासन, शकुनीर संगत लागी। वा। जीवणेर हानी वेगी। हा। काई कमी र? काईच कमी कोनी र। हा, हा। आतरा विद्वान मनक्या र। हाओ। पण नासाडी वेगी रे भिया। हा, हा। कारण जीवणेर नासाडी न वे छाणो। हाव। चावळेर अन कुकुर संगत वेगी तो अक्षिदा वच। हा, हा। अन चावळेर अन दाळेर संगत वेगी तो खिचडी वच। वच। जीवण ई थोडा दनेर छ। वा। कारण थोडा दवळेम आचो कार्य करन जायेर छ। हा, हा। आचो कार्य करतानी जे मनक्या जातो विय, हा। वो मनक्यारो कार्य फळेन आवच। आवच, कारण वेगी जको सेवा, हा। सद्गुरु चरणी बोलतानी मार सेवान परिपूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय बाबालाल। ज्ञानेश्वरजी चव्हाण, दादार पोतो, इंदु संमती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। जास्त काय बोलावी, लोक बसावा। एर नंतर जे हा, सुधाकर महाराज। सुधाकर महाराज आपणे सेती ताणी आर खुशी करी जाय। ताबडतोब। ओर नंतर आपणे शंकर।